এই শুনো, মোর না হচ্ছে ফুলমতি। আমার ঘর লোকে বহুত ভাল পাইছে। ডাক্তার স্যার, এ ফুল আই লাভ ইউ অলসো। মোর না হলা ফুল। ফুল আরে কে করব রে মা? মুই গোটে সেমেল ফুল। মোর বাস নেই, मोर गंध नहीं, पूजा नहीं लगे नहीं, पाठे भी लगे नहीं। क्या कर भी मोर माँ रानी मोके पीछे की कुले कोला नहीं, किसे कुले भी कोला नहीं। माचे हेले नहीं, मुँह से भी हेले नहीं। मैं जीने नहीं की, मनुष्य ने भी नहीं। क्या कर भी माँ मोर प्लस माइनस कैंसर ही जाइए। एने कलाहांडी में हेलिनी कि दे भगनी भी पारनी मोके संधि सीमा ने रोकी दीछि। ये भगवान क्या करबी? इटा मोर माँ बुआर दोष नहीं से, इटा होचे से ऊपर वाला दोष। हो एगो एमा ऊपर वाला इटा भोल करो कहे हमको 50-50 करो। एगो एमा ऊपर वाला कहीं जन्म करो। एगो एमा ऊपर वाला कहीं कर्म करो। कर देला हमको बदनाम बदनाम बदनाम। हरे राम हरे कृष्ण हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे ये माँ पिला गोट का ठुकिर गोट का काइट का बैठाली मार पोसी छी। हे पिला ठुकिर का डोगरा 12 बाजी गला करे जने कोने जे हे पिला गोटे व्याख्या करूछि। हे ठुकिर गोटे ने जने बुलुछि। ए रंजित लाला ए नानी प्रिया माँ मोटी खबर तुमी खाली टीवी देखी बोलुछि। लाज रे तुकी ए रंजित लाला पिला कने गला बोलछे। लाज रे पिला किन बार गलुछे। ए रंजित लाला झले भरो भक्ति भरो प्रणाम। हे बाबा अरे कहे के बारी ना बाबा कहे के। अरे रंजित लाला मर गया लाभ होना का। ए बाबा मुई तर मम्मा नहीं सरे मुई तर नन्ना सही एक कथा बाबा सही एक कथा। अरे मर गया
গেলা ভরঞ্জা এ বাবা মারি সকাল কেনে যেছিল রে রঞ্জিত এ বাবা আয়? ও କୁଆଡ଼େ ଯିବି ବାବା ସେଇ ରାଜଉଆସକୁ ବୁଲିବାକୁ ଯାଇଥିଲି ଏ ବାବା এ মা রাজহাঁসকে বুলিবাকে যেছিল ও বাবা আরে এমর গেলা ভরঞ্জা এ বাবা এই রাজহাঁসকে গলিরে ধন কেটা দেখিছ মোর লগে কই দেনি এ বাবা ଆଉ ମତେ କିଛି ପଚାରନି ବାବା ଓ ଯାହା ଦେଖିଛି ନା ଭୁଲି ପାରୁନି ବାବା ଭୁଲି ପାରୁନି ଏତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ଜିନିଷ ଏ ବାବା আরে এমর গেলা ভরঞ্জা ବାବା ତୁମକୁ ଗୋଟିଏ କଥା କହିବି ବୋଲି ଭାବୁଛି এ মা কে কথা কইব রে ধন গোটে কাজে দশটা বিক বাবা এ তোর ফুলানো না আছে তাহলে শোনো বাবা আজকে 25 ବର୍ଷ ତଳର କଥା ଯେତେବେଳେ ମୋତେ ହେଇଥିଲା 3 ବର୍ଷ ଆଉ ମୋ ଭଉଣୀକୁ ହେଇଥିଲା ମାତ୍ର ବର୍ଷାଏ রে বাবা সেই দিন সেই মন্দির বেড়াରୁ উঠেই আনি ଆପଣ ଆମକୁ ପାଲି ପୋଷି ମଣିଷ କଲେ হারে বলাল্লা ହେଲେ ଆମେ ତ ଜାଣିନୁ ବାବା ତମେ କହିଥିଲ ହେଲେ ଏ ବାବା ସେଇଦିନଠୁ ଆଜିକେ 25 ବର୍ଷ ହେଇଗଲା ଆମ ମା କିଏ ଆମ ବାପା କିଏ ଏ ଯାଏ କହିଲନି ମାମା ଆଜି କହିଦିଅ ମାମା ଆମ ମା ବାପାର ଠିକଣା হে ভগবান পিলা ছোটটা বেলে মোর মা কে মোর বুহা কে নে বেলা এবি 25 বর্ষ হই গলা মোর মা কে মোর বুহা কে বলছি পিলা কি চিন্তা কর ছকবি নাই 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 মুই তো গোটে চোচারনটা মুই গোটে অকরনটা মুই গোটে খলকারনটা ই ঘর কলি কে সে ঘর কেনেছি হে ঘর করি কে সে ঘর কেনেছি হেলা নেলা কথা আমি চুচার হেতির লাগি মুকে চুচারন টাবর্ষ নেই ইলাকে গোটে হেলা নেলা কথা কই দেবি পিলা মত করতকে সৎভাবা পিলা লগে কান্দি করে টিকে কই দেবি মোর কথা কি বিশ্বাস করবা ଏ ବାବା ସେପଟେ କଣ ଟୁବର ଫସୁର ହେଉଛ ଏପଟେ ଦେଖ କହିଦିଅ ମାମା ମୋ ମା ବାପାର ଠିକଣା ମାମା ଏ ବାବା আরে কান্দনি বাবা তব কান্দ দেখি রহিপারুনি রে বাবা কই বাবা তো মা বাবার কথা শুনি দিলে বাবা তোর পাদর মাটিটা খসি জীবরে এ বাবা খসি যাও ମୋ ପାଦ ତଳର ମାଟି তো মা বাবা কথা শুনিলে তোর মুন্ডরে চড়ক পড়ি জীবরে রঞ্জিত লাল্লা পড়ি যাও ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଚଡ଼କ হে বাবা সেই ମୋ ମା ବାପାର କଥା ହିଁ ମୁଁ ଜାଣିବାକୁ ଚାହେଁ ବାବା କହିଦିଅ ମାମା କହିଦିଅ শুন তোর মা তোর বাপ্পা গোটে ছোটিয়া ভুল করে দেলে হে বাবা সেই ভুল লাগি মামা এই কর্ণাটকর মহারাজা হে বাবা প্রতাপ সেন মামা তোর বাপ্পাকে কারাগার ভিতরে ভর্তি করে দেলা রে রঞ্জিত লাল্লা হে বাবা বাবা সেই কারাগার ভিতরে তোর বাপ্পা
হাওর্ণ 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 বলি মরি গলা রে বাবা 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 তোর বাবার কথা শুনি করি তোর মা মামা তোর মা এ বাবা তোর বাবাকে ঝুরি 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 তোর মা বিয়ার পার্কে পলে গলা বাবা কহি দিও বাবা ଆପଣ ମିଛ କହୁଛନ୍ତି ବୋଲି ଏ ବାବା আরে রঞ্জিত লাল জল্লা বাবা তো মা বাবার প্রতিশোধ নেবু ବାବା କଣ କହିଲ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ଦେବି ହେଲେ କେମିତି ନେବି ବାବା କେମିତି সেদিন লাগি এ তোর ফুলানো না হচ্ছে এ বাবা আগাকু হচ্ছে রাখি পূর্ণিমা আমা সেই রাখি পূর্ণিমা দিনে মহারাজা প্রতাপ সেন বাবা ধুমধাম রে পালন করিব এ বাবা আরে গেলা ভণঞ্জা মামা সেই রাখি পূর্ণিমা দিনে এ বাবা মহারাজার সপরিবারକୁ নাশ କରିଦେବେ ବାବା କଣ କହିଲ ଆଗକୁ ଅଛି ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ହଁ ଆଉ ସେଇ ରାକ୍ଷୀ ପୁଲେଇ ଦିନ ସେଇ ରାଜା ପ୍ରତାପ ସେନର ପରିବାରଟାକୁ ମୁଁ ଛାରଖାର କରିଦେବି ବୋଲେ ବୋଲେ କୌଶଳେ ରାଜ ସିଂହାସନଟା ହାସଲ କରିବେ ଆଉ ସେଇ ମୋ ମା ବାପାର ପ୍ରତିଶୋଧ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ନେବି ବାବା ନିଶ୍ଚୟ ନେବି ଏ ବାବା আরে গেলা ভণজা ନା ରହିବ ବାଉଁଶ ନା ବାଜିବ ବାଉଁଶରେ ଏ ବାବା এ মা তোর কথাকে আমি বিশ্বাস নেই করে ଏ ବାବା আজ তুই তোর বিয়া খিয়া পিলা ମାମା কে লগে পিদ করে সই দেব ଏ ବାବା সে তেরি হেতে তোকে নেই না ହେଲେ ମୁଁ କଣ କଲେ ବିଶ୍ୱାସ କରିବ ମାମା তোর হাত জানি করে মোর মুড়ি পুরে রখ আরে ক্রিয়া গোটে রোট করি পারি দেব ଏ ବାବା ତାହେଲେ ମୁଁ ତୁମ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ଶପଥ କରୁଛି ମାମା ସେଇ ରାଜା ପରିବାରଟାକୁ ମୁଁ ଛାରଖାର କରିଦେବି ରାଜା ପ୍ରତାପ ସେନ ଫସଲ କରିବ ତ କାଟିବେ ମୋ ଏ ମାମା ତାହେଲେ ମୁଁ ଆସୁଛି ମାମା ମୋତେ ଭାରି ଭୋକ ଲାଗିଲାଣି এ মা ଏ ମାମା ভুক লাগুছে ଓହୋ ମାମା তোর লাগি রাঁধে দিচ্ছে রে মোর গেলা ভণজা ମାମା যা খাই দেব ଏ ମାମା বলে সবু নেই খাই দেব ମାମା তোর ভয়ন ছোটটা প্রিয়া লাগি ଏ ମାମା সে প্রিয়াকে রখি ଦେଇଥିବୁ ମାମା হ্যাঁ ମୁଁ କ'ଣ କେବେ ଏକୁଟିଆ ଖାଇଛି ନା ଆଜି ଖାଇବି ସେଇ ମୋ ଭଉଣୀ ସହିତ ହିଁ ମିଶିକି ଖାଇବି ତାହେଲେ ଆସୁଛି ମାମା ବାଇ ବାଇ ପିଲା ମୋର କଥାକେ বিশ্বাস କରିଦେଲା ହେରାନେଲା କଥା କହିଦେଲି କାଁ ଯେ ଛୋଟା ବେଲେ ମୁଁ ତାକେ ପଶିଟା ପାରିଛି ସେ ମୋକେ ମା ଭଳିଆ ମାନୁଛି ସେଥିର ଲାଗି ମୋର କଥାକେ বিশ্বাস କଲା
प्रतिशत मुई नेबी से महाराजा मोर सब परिवार के केते कंदै से कथा हेते दिले मोर छातीटा फाटी जाइसी मो माँ बापार कथा के हेते दिले मोरा कीर्तन बारी जाइसी रे महाराजा प्रताप सेन मोर जेजे बापार बापा के रंग सजाइथिला मोर जेजे बापा की भी मोर बोरा रंग सजाला मोर बापा के भी मोर बोलिया रंग सजाई देला एबे मोके रंग सजाइछे मोर माँ बापार प्रतिशोध नेबी मोर ना होइछे फुलमती तोर मतीटा भरमी दिबारे भकुआ रजा ए पानी पीब छानी एंता बुढ़ी आनी जालो रे छंदी देवी रे भकुआ रजा पचके पारबू जानी रे पचके पारबू जानी नहीं हेरान ना कथा कई देला के मोर भंजा साण पलटी जीछे एबे जदी ताक पत नहीं लगबी बेले नहीं है रे मां ठीक अच्छे छानी ने फलिछे लाऊ ए छानी ने फलिछे लाऊ एंता मंत्र गोटे मारी देबी रे फकुआ रजा छाड़ी दीबा तोर भाऊ रे छाड़ी दीबा तोर भाऊ नहीं मां जैसी पिलर पत नहीं लग रहा नहीं है नहीं ले पिला पिया खिया तो किनो दे बस होई ठीक है जैसी ए मां के करे सगड़ कर कर मोटर के करे सगड़ कर कर मोटर चुक चुक चले रे लो गाड़ी रे मुई तो पीरा मालर फूल मालती मुई तो पीरा मालर फूल मालती बोला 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 रे जादू कुची जा पिला रे जानिता मुई कला हांडी नानी रे मोला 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 रे जादू कुची जा पिला रे जानिता मुई कला हांडी नानी रे बाजरे डोल मोहरी दुल की जीवा खुली बाजरे डोल मोहरी दुल की जीवा खुली दुलू दुलू दुल की जीवा छाती रे मुई तो पीरा मालर फूल मालती मुई तो पीरा मालर फूल मालती सगड़ कर कर